म भजनेन सुरुवात करू छू सज्जनो। म कोई मोटो कोनी, मारी याडी भेने अन मार पिता समान से मार जिगरी दोस्तून मार वंदन करू छू। कसे सारू भजन बोलेवाळ कोई मोटे रेनी, 12 मिना रेनी, तमार नाई 9 मिना 9 दनेर। भजन बोले बोलेर माई जो खाणो खामा चा एक कोळ हेट पड जाव, जो भजने माईती भी एकाद चुक जाव छ। हाव ने। चुके नी करन काई छेनी। वा रे वा। पण म अतरी दुरेती अत दिगरे काई तरी मारी याडी बाप धर्म कर मेलेच को। हा। केन म वो देशेती ये देशेन आणू भाग तो काई तरी रच। हा। एक हमार रण वेत्तो काई को अत, अतेरो अन्न खायेरो, जेरे सारू दिगरे छा। हा। सज्जन, आज रात घणे आचे रूपेर माई याडी जगदंबा आणि सेवालालेर प्रोग्राम छ। हाव ने। एन करन जायेर छ। बोला सेवालाल। बोल आदिशक्ती मायान की। हा, हा। वा, वा रे। हा। हा, हो। हा, सज्जनो। वा रे वा। पहिलो प्रथम। हा, हा। आज हा वा। धर्म हा, हा। आपण हिंदू धर्म वा रे वा। जेरे माई ग्रंथ कच, पहिलो प्रथम गजानंद गणपतीन हकारनू जरुरी छ, का वरकन 64 कला छ। वा रे वा। भजन बोलेरो एक कला, नाचेरो एक कला, जसे कला उ देमेलो छ। वा रे वा। वसे कारण आपण वन हकारे तो कामेन मार्ग लागच का, पहिलो पूजा वन चढच। हा। जेरे सारू पहिलो प्रथम दी शब्देर माई वन हकार लिदे तो कामेन मार्ग आचो लागच कच। जेरे सारू पहिलो प्रथम वन को हकारणो। हाव कोनी काई मोहन? धनेरो धनपती रे, मनेरो सावकार, कना आये छी कर गणेशा कुमार। धनेरो धनपती रे, मनेरो। धनेरो धनपती रे, मनेरो। याडी पार्वती तार पिता महादेवा। ए पहिले पामे माग मारू दोना। धनेरो धनपती रे, मनेरो। धनेरो धनपती रे, मनेरो। आहो, याडी पार्वता। वा रे वा। जसे वन मेलेरो घडन बलाई। हा, हा। केन आज जगेर माई प्रसिद्ध। वा रे वा, ओरो नाम। आवरो नाम छ। हाव ने। कसे कारण? हा, हा। की हाव। ए एक मुखेती वंदन रतोना। ए पहिले पोती माई छ तारो नामा। धनेरो धनपती रे, मनेरो। धनेरो धनपती रे, मनेरो। आहो, हमार विठ्ठल महाराज। वा रे वा। बंडो महाराज। हाव ने। ये दोई काईतरी केरे ते की हम आध्यात्मिक विषय पर एक लाईनेन भजन बोला, हा। आपण हनु बोला। हनु बोला। मन केर छ। काई बोलेर छ? सेवालाल महाराज। हाव ने। अतरा बेटे जेन मालम छ, आपणोन मालम छ, सेवालाल महाराज। हाव। सेवालाल महाराजेर कतरा अवतार छ। वा रे वा। अन ऊ अवतार लिदो कत कत। हाव। सेवालाल महाराज। कत कत लिदो। सेवालालेन आये वळके। हाव। आज भी केमा छानी। हाव। सुरा साधेरी आरत हो। हाव, हाव। तारी र खोळे तारा। वा रे वा। धनु साध, सुरा साध, झापा भगत। हाव। ये केर केर घरेम पेदा व्हे। वा रे वा। आणि ये सेवालालेन वळके कनाती। हाव ने। हाव कोनी? वा रे। अम्मा धुंडरी खोळा, खोळा रे। ए भीमा धर्मणी रो छोरा माहिंदारी खोळा, खोळा रे। ए भीमा धर्मणी रो छोरा मा। ए सेवा। मा महादेव। पाडी रे। हे भीमा धर्माणी रो छोरा। महादेवा लकडी लीधी रे। हे भीमा धर्माणी रो छोरा। हा, सारी रात। वा रे वा। कोई येन भांडेन जायेर छेनी। हाव नी। अजेक मेळान केर छेनी। हाव नी। जतरा कळछ, वतरा समाजेरो इतिहास वतायेरो, कसो वतायेरो। वा रे वा। जसो आपण लोक होटो करते आयेछ। आणि ई चालती आरी छ। ई चालती आरी छ। ओन दकाळेरो। ओन दकाळेरो। हाव नी। हाव कोनी काई? हाव। जसे इशे उनुन बोलेर छ बोले द। बोला काय? आपण उनु लार बी जायेरो। हाव नी। पण समाजेन। वा रे वा। सेवालाल, सेवालालेरो बाप भीमा नाईक, भीमा नाईकेरो बाप रामजी नाईक, रामजी नाईकेरो बाप दुधा नाईक। हे। दुधा नाईकेरो बाप घासू नाईक, घासू नाईकेरो बाप हीरा नाईक, हीरा नाईकेरो बाप काळू नाईक, वा रे। काळू नाईकेरो बाप राम, राम नाईकेरो बाप राजा अजमली कच। काई खर वेणो, काई झूठो वेणो। अतरी पिढी। देखो नी। उनुर बी कोई मा बाप वेणो। वेणो नी, पण सेवालालेनच आपण ओळखे। अरे पंजाब देश लाहोर जिल्ला दत्त गवळी रे घरेर माई धनुसाद जन्मेन आयो। सत्यवती याडीर उदरेर माई। पण ओन कोई ओळखे कोनी, ऊ धनुसाद करतो तो काई। वा रे वा। आणि केरो येपार करतो तो। हाव नी। आज समाजेर माई। हा। छनी। छ। आज बी तम बी चोको पुरो छो। पण सेवालाल तो वरेरो वेगो नी। वर पर बी छ। आपण गोरमाटी काई वतेतीच पेदा वेगी, वर पर घणो कुछ काई छ। महाराज। हाव। मन एक वात विषय कळे नी। का को? सेवालाल महाराज केरेचा बराबर छ। हाव, केन, केन? अब मन बी। हाव। कर्नाटकेर माई छोटा मारुती कच। वा रे वा। आंध्रान गे तो चिन्ना मारुती कच। हाव नी। अन महाराष्ट्रेन आये तो मारुती महाराज कच। वा रे वा। महाराज। हा। कतरा प्यारेती हकारच। ए झूठो वात। का? जतरा बेटे छो तम केनीन महाराज मत को। रामराव महाराज वाया किदो कोनी, ऊ महाराज नाळी। हा। सेवालाल वाया किदो कोनी, ओन महाराज ओप्पा। हा। ओ लारती मने महाराज कतोई ओप्पी करन लागच। का? मै वाया किदो का? मै कुंवारो छु, जेती मन महाराज ओपच, वाया वाळेन महाराज मत को। ओ सारी दाडेर महाराज छन, रातेर दुसर महाराज छो। हनो केरो छु केन केनी गलत वाट जाय। तो ना छोरी देरे कोणती वरसर वाया। छेने म सेवालाल को उद्धारेन आयो। हा। जु म ये समाजेर उद्धारेन आयो छु। मार हिसाब नाळी। रेद महाराज। अंगड्या खाणो खारो तो म। लोक खाणो खाओ भ्या केन बला लेगे हमने। अबाल बोल रे ते भजन उनन तो म वळखू नी। ओ कुणस तांडेर छ केन म पूछू नी। काई खादेच कजोणी बी पूछू नी, पण एक देख लीधो। काई? काई करनो, घण कष्टेर वात वेगी हूँ। काई पावडर लगाड रे। जना मग क्यो? हा। छोरी मोरी देखेन आयच काई को अत। अत नातेश्रीक वात करेन आयच। अरे तो महाराज, तू आपण पहिलाच केचो, आपण। म हानू कोनी केरो। सांभळ तो सही। हा। तू लारती चला। काय? जना कच। वा रे वा। हाते मा लकडी लीधी रे। ए भीमा धर्माणी रो छोरा। माते पर गोताळी पाडी रे। ए भीमा धर्माणी रो छोरा। हा, जसे आपण समाजेर माई संत जलन चलेगे भिया। वा रे वा। आज बी प्रथा छ आपण माई। हाव ने। काई के माझा कोर कोर कोई विनंती बोले नी भिया, आपण बोलाचा। आपण बोला। ए, ये याडीर मुंडा बकरा काटणे के तो लार दडकाचा, ए जगतारणी, जगतारणी, भुलो चुको माफ करेवाळ, डाकी जोगीन हटायवाळ, भक्तुर साथ देवाळ। हे। गोर गोरेन साई, बाल बालेन साई, खुटा मुंगरीन साई। हा बा। का कोर कोर के कोनी, आपण के। वा रे वा। ये आपणो समाज केगो। हा। अरे आपणो समाज। आओ। दाग देमाचा छिचापरून। हा बा। जना बी काचा कोई आव, कोई जाव, कोई माई झोक समाव, पातळ्या सवार छ, झुमकी तलवार छ। ए। कोई कोर कोर कोनी के। के कोनी। अरे आपणो समाज घणो काई अंबर। देवेर मुंडा चोको पुराचा। हावे। वन चार पाच गोबर लिपन ओर माई घेरी काढाचा, एक लोटा मेलाचा, लोटार ऊपर लिंबेर पालो मेलाचा आणि का मेलाचा? वा रे वा। अरे 1 रुपया छ। हावे। आजे लगा मरगो तोई कपाळेन 1 रुपया लागरो छ। फेरा फराचा, हातेम लेन फराचा, पेदा वजना ओरेम गडरो छ, ऊ केरो छ। वा रे वा। कत छ ये? कत छ? ये आपणोन का भुलाय लाग? का भुलाय लाग? तम भजनेवाळ उडगे जनाती से भुलाय लाग। जतरा तम बोलेन उडगे, जनाती भुलाय लाग। का म काई? पहिला होटो भी लोक भजन बोलगे। एकी बाई उठन भजन बोली कोनी। ए, महाराज। म देख, महाराज गिराज कमत मना। भगवान का तार पालेन भगवान छो जचो म। ए, दुसरे घर मार कना मारो घर मारे वाळो दिखारो छी तू। का? सांभळ लन तू। हा। म भजनेन लारती कतू आपण। हा। भजन कसो जायचा आहे? कसो जाय? समाजेरो भजन आणि इतिहास असो आपण होटेती लेलेना मा। वा रे वा। जो ए लोकून कळा मा लोकून। हाव ने। ए गोरा आये कनाती रे, ये धरती आई जनाती राय, हमार गोरा आये कनाती रे। ये गोरा आये कनाती रे। एक तरे गोरी तीरे रिवाज। फुलेला गोरे मारो समाज। ये गोरा आये कना। मार गोरा आये कना। आहो, मारी याडियो तम भी बेटी छो। हाव ने। तम भी रोवो छो ढावलेर माई मारे वाडी वीरा। वा रे वा। मारे वाडी कुण लागा आपणोन? काई सगा सेण वेतो? काई भाई वेतो? काई देवर वेतो? ऐ। छजो कोनी वात। कुण वेतो? आज भी मन कोनी छोरी भार काढा ना देखो तम छोरी रोज ढावलेर माई मारे वाडी वीरा। हा बा। तो छू मारवाडी आपण गोरमाटी लागरोच काई? अब रोरी का? जागा जागा पर शाट वडो जो वड जारी छोरी हो। करंट आन करंट को जाओ जो। घणो बदलावणे वेगो समाज। समाज बदलगो। हा बा। आणि ई बदलगो पण रीती रिवाज भूलगे। वा रे वा। कतरे गोरे रीती रिवाज। छोड चालो रे मारो समाज। मार याडी आई कना। मार गोरा आये कना। आओ, तेरे सारू आज सारी रात तमार मुंडाग। हा बा। मारी याडी ढावलो कसेन किदी? हाव ने। मारी याडी। वा रे वा। अरे एक एक कडीर माई भजन बोलगी। वा रे वा। काई? काई बोली? सेवालालेरी भेन बेटीच बागुवा म। वा रे वा। पण सेवालालेर भी कोई भेन विये काई? हनु कु बोली येणो आपण बाई? कसेन बोली येणो? हाव, काई मालम येणो? काई पूछो जो पूछो रे मना। आज के जाऊं मैं समाजे माय, मार गोरा आये कना। मार गोरा आये कना। आओ, देखो तम विचार करो, महाराष्ट्र माई। वा रे वा। आपण आज भी हा वा। महाराष्ट्र माई तम OBC म छो। हा बा। हम कर्नाटके माई SC ST म छा। हा। आंध्रार माई नाळी छ, पण आपण गोरमाटीर भाषा एक छ, पण आपण नाळी नाळी का फेके वेणो? वा रे वा। का पडगे छा आपण नाळी? हाव नी। महाराष्ट्रेर छोरी कर्नाटकेम देमेले, कर्नाटकेर छोरी महाराष्ट्रेम देमेले, आंध्रारी छोरी महाराष्ट्रेम आणि अतेरी छोरी वत। हा बा। से एकेन एक सगासेणी छ। हा बा। पण भाषा एकच छ, पण आपण नाळी नाळी का फेक मेले? हा, एवढे BJP सरकार छ, ओढे काँग्रेस सरकार छ, जे ते सरकारेर ऊपर फेक नाके आपणे। पहिला ती एमएलए महाराज तोन कळे नी जरा। मन कळे नी जादा। सांभळ ने। हाव नी। ई हे कनाती। वा रे वा। आणि आपण, हा, कोई कच आपण राजस्थानेर, कोई कच अफगाणिस्तानेर, कोई कच भारतीय आये छा ना गोर छा। छा करणार आपण। आपण छा कतेर। हाव ने। कतेती आयो छ समाज। येन केणू रे लाग जमाना। हमार गोर या। भाईपणा आत बेठे रेचो। वा रे वा। कतरा कतरा मिनटेर टेम छ को, मन काई के कोनती, मन सीधा भजनेन हुबरगो छूं। आधो आधो घंटा। अगर वेगो तो तम हनो हाथ खड़ी कर दो। हाँ। हम भी बेस जामा छा, का टेम मालम पड़ जाए। का कतो आंगड्या महाराज बोलरो जना घसको आयरी वाळो आवगो जना हमार छाती फूट गी हेट। छाती फूट गी। हनो हमने छेनी वतेती हनो कर दो, हम हेट उतर जामा। पण मन केर छ। वा रे वा। सेवालाल महाराज भजन बोलगो भिया। हा बा। कसे सारू? सारी देशेन समजाये सारू। हाव ने। हम भी भजन बोलरे छा कसे सारू? पिसा सारू। हाव, भजनच पिसा सारू रेगो छ। धर्मेरो भजन डगरगो। 1 रुपया मांगो छूं काई पूछत छेनी, मन मालम छेनी। मन मालम छ। मांगेनी तू पिसा कजो। हाँ। वो लोक उनुन मालम छे जना फोन लगाना केस तो। सेवालाल महाराज भजन बोलो। हा बा। ता ओर सेवालाल महाराज असो भजन बोलो केन ओर मंदिर तांडेर बिच्चेम छ। हाव ने। हम भी भजन बोलरे छा, हमार भी एकाद मंदिर भांदिये लो। भांदच ने। कत? तीन हद्दी पर, तीन वाटे भळा जत तमार मंदिर भांद। का कतो सेती मोटे संत तम। हाँ। सेती मोटे महात्मा तम। हाँ। हाँ। महाराज। आओ। हमार बुराई कररो छी तू। कोनी, तमार सच्चाई देरो छूं लोकुन। सेवालाल महाराजेन गुडी भांदन। हाँ, बेसार मेले नी, काई आज बेटो रो देख। ओन मूर्ति माई मेलन पूजा कररे। हाव ने। हम भी अतरा भजन बोलरे छा। वा रे वा। बंडू महाराज, विठ्ठल महाराज। कुणसो महाराज पहिला रो? बंडू महाराज। बंडू महाराज। विठ्ठल महाराज। हा बा। आणि मारुती महाराज। वा रे वा। तिन्ही हम भी बोलरे छा, हमार भी मंदिर भांदिये। भांदच नी। कत? बाथरूमेर माई। हा, एवढी स्त्री, एवढी पुरुष। सेवालालेन 360 दाड़ेम पूजातो, तमने 12 वळा पूजा दाड़े माई। सेती मोटे महात्मा तो। अन तोन भी ऊज वच महाराज। पावडर टिकली लगाड़ेन आवचो तम, उबरो। एक टप्पी तो वेद मार। तमार। ए, तोन म जतारो छूं देख। ये तो झगड़ो करेन आयो कोनती तू। ए, मन वो पत रे। याडियो, म तमारो बेटा। तमार उदरेर माई म जलम ले मेलो। हाँ। महाराजी वाया छेनी, नातरा छेनी। हाँ। वनवासेर दाड़ काटरो छूं म। हाँ। अतेती वत लदणी लादरो छूं म। हाँ। म पावडर लगाड़नो, म मातो वाणो, म कांगसी लेन हिंडनो, ई काई बात छे? वाह। ये डोकरा, इनुन मातो वायरो कसेन चाय, इनुन पावडर लगाड़ेरो कसेन चाय, करन छोरी लेरो कोनी म। ए, म लगाड़ो छूं काई? ये मुंडेम दांत छेनी। ए, सामा। करते हिंडरे छ। न केणो। महाराज, महाराज, महाराज। मार मातो खराब वेगो पहिला। खाणो खादो कोनी ये याडी। आज चपाती पर उठगो छूं। रे, म लगाड़ो काओ? म लगाड़ो छूं। देख, तू बाजुम छी केन काई केरो कोनी, गब्बे से कोळ। वेदा। हाँ। अरे सारू, सेवा तारी पगड़ी रो, ए रंग चळकरो चाय। ए बाबू रे तारी पगड़ी रो। वाह, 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 ए रंग चळकरो चाय। वारे, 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 ओय। ए बाबू रे तारी पगड़ी रो, ए रंग चळकरो चाय। ए सेवा रे तारी पगड़ी रो, ए रंग चळकरो चाय। हे वारे। आओ। मारे एक भेन अंगड़ा भजन बोलरी ती। कतराई का एक बाई टेजे पर आन भजन बोलनो तो टांगे धुजच। हाँ। बाई तार धैर्यान हम सलाम कराचा, तार आवाजेन। धन्य धन्य कर बाई तो। मानू छूं तार आवाज अतरा प्यारो लागो मन। घणो आचो लागो। अन घण भारी गीते बोलरी ती भेन भाई रे। तू बोलरी जना खाणो खाईन बलाय जातो आहे कोनी। तार कोवल मधुर तार आवाजेती ओर पेट भरागो। सास्य अतरा प्यारो भजन बोल। घणो आचो। काई रूडी रूडी आरे वीरणा। वारे वा। राखी रे आधारेती आजो रे वीरणा। वारे वा। चारी वडी दुश्मन हुबे छ। हाव ने। तारी भेनेरी लाज बछा रे वीरणा। वारे वा। ए गीत अतरा प्यारो लागी। अब पण तमार भाक्या माई। अब बचाड़ी एक भेनेर लाज बचाड़ी एक। ए, आज भी भेन भाई रो प्रेम घणो। घरे नारीज भेन कतो काई छेनी, बस भोजाई सांभाळे ताणी बाजूर घरेम जान बेजारोज भिया। घणा वनवासेर दाड़ छ बाई, हनु न बोलनो भजन। पागल। ए? म तारीफ करो। म याडी, ये आपण कंडू महाराज, आपण कंडू कोनी है? हा। बंडू महाराज आणि आपण अजय महाराज, विठ्ठल महाराज। विठ्ठल महाराज, विठ्ठल महाराज त्रेता युगेरो, ई द्वापर युगेरो, ई द्वापर युग खुटेन जे 30-35 दाड़ कम येते जना ई पेदा आयो। ये कलियुगेरो मा। कलियुगेर माई। राक्षस छी तू। मन कळगो। येर सारू कच। हा। जेरे सारू भजनेन ज्यादा टाइम छेई, आपण उनुन भी चान्स देते जामा। आणि आंग हनु समाजेर इतिहास के लोक तांडेवाळ काई के। आधो घंटा केच, 15 काई 20 मिनिट की मग टाइम लगाडो जेन। ए, बराबर है। इचाय कन केरोज महाराज। बराबर। केरो करेक्ट छ ने, काई येर करेक्ट छ। ओ देख। मग कन्याई सिस्टमेर हिसाबेती जाऊ। तारी पगडी रे मारे गोरूरो शान। ए तारी पगडी रे मारे गोरूरो शान। सेवा तारी पगडी। सेवालाल। ए बाबू रे तारी पगडी रा। ए रंग चळकरो चा। ए सेवा रे तारी पगडी रा। ए रंग चळकरो चा। वा रे सेवा। वा भाई वा। आहो, सारी रात तमुन जो लेर छ। वा रे वा। एक दुकान छ जो। हाव ने। तिन्ही मेळा कन काई काई मळच लेलो। लेलो। आची वाते मातेम घाललो। बल्ला वाते फेक दो। फेक दो। अन मारी तो वट्ट फेको मत देख। मारी ठीक रखाडो, राते मजा आवच। देखा। सजन। हाव नी। एरे सारू बंजारा समाज। वा रे वा। अतेर कोनी आपण। आपण घण होटेर। धरतीर पर कोईच कोनी वेथे। वा रे वा। जसी टेमेन। कोण आयो? कोण आयो? कोरपाळ, कोरपाळेरो राजपाळ, राजपाळेरो अबेचंद, अबेचंदेरो वगत, वक्तेरो जगत, जगतेरो संदल, संदलेरो सरीसूर। सरीसूर तेरो छत्री, छत्री अंशेर गोरमाटी। वा रे वा। जेरे माई। हा। राम येतो रामेर दी बेटा कच हाबळ आणि काबळ, काबळेरो हिंदू, हाबळेरो मुसलमान, ओर माई तीडा आणि छेडा। तीडारो गोर, छेडारो कोर वेतो कच। आपण छो बेटा कच नातळ, जोगड, खिंबड, मोटा, मोला आणि मदन। ये छो बेटार पिळगी कत जायवाळा छ कत? मारे डबडा पर नाचे राधा। ए मारे डबडा पर नाचे राधा। हे मारे डबडा पर नाचे राधा। हे मारे डबडा पर नाचे राधा। आपण जरा दुरेर चावो, कनेर बी रकाने। हा। पण उनूर बी भजन आपण देमा। उनून का चान्स देणो मालम? से भजन करी पेट, से एकच कामी सर्वायचा। वा रे वा। सेन जरा जरा चान्स मळलो आणि से भजन असे बोलन वताणू की समाजेर मातेम बेसणू की आपण काहीतरी सारी राते मळो। मळो। हनु केन म कोई घणो मोटो साणीकरण कोनी केरो, जत्रा मन मळमेली समाजेरी वाते म तमार मुंडा कररो छो। आचो लागे तो सांभळे रो, न लागे तो छोड दे रो। बोल सेवालाल महाराज की। बोल आदिशक्ती महान की।